असल नाज़रीन हिन वक़्तु असांजे हिन सोशल मीडिया प्रेस क्लब में मौजूदु आहे इर्शाद अली जत साहिबु ऐं साईं जिन सां कुझु मसइला आहिनि ज़मीन जे हवाले सां फॉरेस्ट खाते वारा मुख़्तलिफ़ क़िस्मनि जी हैरासमेंट कनि था भाऊ जिन सां उन सिलसिले में अचो त वधीक हालु अहिवालु हाल अहिवालु आहिनि छा तव्हां सां मसालो आहे साईं असां सां फॉरेस्ट ऑफिसर जमादार रेंजर या पटेवाल उहे ब्लैकमेल था कनि असां जूं जेके ज़रखरीज़ी आहिनि पंहिंजूं फॉरेस्ट सां गॾु बनो बने सां दंगई पलई आहियूं दंगई पलई हुजण जे करे असांखे उहो ब्लैकमेल था कनि असांखे पंहिंजा मरोसी मिल्कियत आहे असांखे पंहिंजा रिकॉड्स वग़ैरह हर शइ असांखे मुकमलु आहिनि ऐं हीअ असांखे ब्लैकमेल करे रहिया आहिनि असांजी ज़ाती मरूसीत आहे साईं असांजी जेको आहे त हिकिड़ो ॿ सौ चोवीह सर्वी नंबर आहे जेको मुंहिंजो खाते में आहे जंहिंजो पको दस्तावेज़ थियलु मुख़्तियाकार साहब खां मां ख़रीदी ज़मीन वरिती आहे उहा

साम्हूं आहे रोड जे हाइवे जे लॻिया ॿुधाईंदो हलां त हीउ जेको ॻोठु आहे जे भाऊ जंहिंजो ज़िकर करे थो इहो मदे जी जे वेझो जेको प्लाट आहे स्टाफ उन जे वेझो जीअं ई असांजी जेका ज़िले शिकारपुर जी हदि ऐं जी थाणे जी हदि हद ख़तम थी थिए ज़िलो लाड़काणो तालके रते दे जी शुरू थिए थी मदेजी खां तक़रीबन इहो वेंदे मुंहिंजे ख़्याल टे खां किलोमीटर जे फासिले खां इहो उहो जेको आहे त साईं हाणे जेको आहे त असांजी पंज सौ छहानवे सर्वी नंबर जेको आहे उहो असांजे रोड जे मथां आहे उन में जेको आहे त असांजो दस्तावेज़ ओरिजनियल जेके सभु रजिस्ट्रार वटि थिया आहिनि लाड़काणे में उहे वरी असांजा सते फार्म मुख़्तियांकार वटि तपेदारनि वटि असांजी दाख़िला थियल आहे ऐं उहो असांजो मुकमिल रिकार्ड आहे पंज सौ छहानवे सर्वे नंबर जी वरी लिस्ट आहे जेका फॉरेस्ट जूं ज़मीना अलॻि आहिनि ऐं प्राइवेट ज़मीना अलॻि आहिनि अच्छा भाऊ त हिते तव्हांजी फॉरेस्ट वारनि सां का मुलाकात वग़ैरह इन सिलसिले में थियल आहे फॉरेस्ट अमलदार हिते बि रहनि था, था

उहो पंहिंजे इन पैदागीर जे हिसाब सां गवरमेंट जी ड्यूटी न करे रहिया आहिनि पर उहो पंहिंजो पेट पाले रहिया आहिनि ऐं पाड़े वारनि खां बि माना ब्लैकमेल करे पेसा वठण जे लाइ त तव्हां ॾे असांजी ज़मीन सुरियल आहे हीअं आहे फिलाणा टीरा मटीरा पंज रुपिया ॾियो त वरी जेको आहे त वरी माना पोइ तव्हांजी आहे माना अहिड़े हिसाब सां जेका हैरासमेंट कनि था जेको तव्हां ब्लैक जी कोशिशि कनि था उनमें तव्हां

उन में जेको आहे त असांजी सर्वी नंबर मुंहिंजो भठो हलंदड़ु हुयो मुंहिंजे ज़मीन में पंज सौ छहानवे सर्वी नंबर में मुंहिंजो भठो हलंदड़ हुयो ऐं पोइ फ़ौजी आया रेंजर आई जेको आहे त उन्हनि जेको आहे त चयो जे बाबा हीउ भठो तव्हां बंदि कयो जो असां हीअ एराज़ी ख़रीद कंदासीं फॉरेस्ट जी बि आहे ऐं असां प्राइवेट बि ख़रीद कंदासीं ऐं असांखे हिते छावणी लॻाइणी आहे

नाला नाला गदा नालो त भटी आहे तकरीबन असांखे उहो परेशान करे हा हा गदा हुसैन भटी असांखे परेशान करे असां पंहिंजे मड़ोसी मिल् ऐं ज़ाती मिल् बीठा पर छोकिरा कमु था कनि उन्हनि गदा भटी परेशान थो करे अच्छा ठीकु आहे त हीउ जेको तव्हां वटि फाइल आहे इहो माना कहिड़े ज़मीन जो आहे ॿ सौ चोवीह सर्वी नंबर जेके फॉरेस्ट सां मुंहिंजा नंबर गॾु ॿ सौ चोवीह सर्वी नंबर आहे मुंहिंजो जंहिंजा दस्तावेज़ मुकमिल आहिनि एंट्रियूं दाख़िलाऊं मुख़्तियांकार वटि तपेदारनि वटि हर शइ मुंहिंजी आहे ऐं उनखां पोइ जी साईं मुंहिंजो ओरिजिनल दस्तावेज़ आहे जेको टोटल ज़मीन जो جو ॿिनी सर्वी नंबर जो ॿ सौ चोवीहनि जो ऐं पंज सौ छहानवे जो मुंहिंजी ख़रीदारी ज़मीन आहे ठीकु आहे साईं ऐं उनखां पोइ हीअ मुंहिंजी दाख़िला आहे सते नंबर ते हीअ मुंहिंजी दाख़िला आहे दाख़िला एंट्री थियलु आहे ऐं उनखां पोइ जेको जेको आहे त पंज सौ छहानवे जो, जो प्राइवेट ज़मीननि जो लिस्ट ऐं फॉरेस्ट जी लिस्ट उन में हीअ मुंहिंजो सर्वी नंबर पंज सौ छहानवे वाज़िब ॿुधाए थो त पंज सौ छहानवे सर्वी नंबर इर्शाद अली नाले सां जेका कंप्यूटर जी रिसीप्ट आहे असो मुतालब अस परेशान न कन ए तपेदार साहब आज या ये न खन से हेरा फेरी तन अस मसलन में उधन अस खन में हेरा फेरी नो कानूनी कम आ कानून के अलावा असोर नए कोई भी कम अस कोई कब्जे जो पर जो कोई भी के फुट भी कोने को बा मिल अस मिल्कियत अं मिल्कियत जहाँ मालिक पा आयो इहो मुंहिंजो शो कयो त मुंहिंजो जीअं सर्वी नंबर पंज सौ छहानवे हिन दाख़िला में ऐं दस्तावेज़नि में उहो मुंहिंजो प्राइवेट ज़मीननि जे लिस्ट में आहे ऐं फॉरेस्ट जूं अलॻि ज़मीना आहिनि ऐं असां जूं प्राइवेट ज़मीना अलॻि आहिनि उन में असांजो पंज सौ छहानवे सर्वी नंबर वाज़िबु बीठो आहे जंहिंजे लाइ असां हीअ लिस्ट छो था कयूं जंहिंते असांखे तक़रीबन घणे क़दुरु असांखे परेशान थो कयो वञे हिन सर्वी नंबर ते छो जो असांजे रोड जे मथां हीअ असांजा छोकिरा कमु था कनि उन्हनि खे हेरासमेंट था कनि